शनिवार के कांकेर जिला के ग्राम पंचायत तेवड़ा के आर्मी जवान मोतीराम आचले के नक्सली मन द्वारा गोली मार के निर्मम हत्या कर दिए गए हे। बता दन के जवान ह छुट्टी म घर आए रहिस अउ उसेली के वार्षिक मेला घूमे गए रहिस। जी हां, उसेली के साप्ताहिक मुर्गा बाजार तीर नक्सली मन गोली ले जवान के निर्मम हत्या कर दिहिन। शनिवार रात के ही जवान के पार्थिव शरीर ल पोस्टमार्टम बर अंतागढ़ रिफर करे गइस, जेन ल एम्बुलेंस ले पूरा सम्मान के साथ जवान के निवास बड़े तेवड़ा लाए गइस। बड़े संख्या म उपस्थित पहिली ले इंतजार म बइठे ग्राम तेवड़ा अउ क्षेत्र के लोगन पार्थिव शरीर पहुंचत ही भारत माता के जय, शहीद जवान मोतीराम अमर रहे के नारा देवत जेन एम्बुलेंस म शहीद जवान के पार्थिव शरीर रहिस, ओमा पुष्प अर्पित करिन। ओकर बाद लोगन रैली के रूप म शहीद जवान के पार्थिव शरीर ल गांव के भ्रमण कराइन। ओकर पश्चात पार्थिव शरीर घर पहुंचिस। कांकेर कलेक्टर प्रियंका शुक्ला, पुलिस अधीक्षक शलभ सिन्हा, एडिशनल एसपी समेत आर्मी से आए अधिकारी मन घलो श्रद्धांजलि अर्पित करिन। साथ म परिवारजन के संग बड़े संख्या म उपस्थित क्षेत्र के जनप्रतिनिधि अउ लोगन घलो श्रद्धांजलि अर्पित करत शहीद जवान ल अंतिम विदाई दिहिन।